तोर लइक हावे, घर हावे जी। हावे ना? हव। त कइसे गा? लड़की ला देखबे त देखे घांव पसंद कर डारबे। अइसे? हव। अउ ओकर घर घराना कइसे? घर घराना के बात ला पूछेस त ओकर महतारी हे ना, बिल्कुल भैरी हे, इंते गोठियाबे तब इंते सुनथे। ओकर महतारी ह भैरी। भैरी हे। अब वो डोकरी से हमला मतलब नहीं, छोकरी से मतलब हे। अब छोकरी से मतलब हे, जाके देखबे, देख ले। हव। फिर एक ठन अउ बात हे भाई। अउ का बात हे गा? हमर भर्री टोला के मन हा उंकर घर कोई नहीं जाए बइठे ला। काबर? अरे वो डोकरी ना सम्मार अउ बिरस्पत के सुगाथे यार। अइसे का? हव। अब ए गांव के मन कोई जाए ते मत जाए। हाँ। अब लड़की अच्छा कथस ना, त मैं एक नजर देख लेते हैं। हाँ, तोर विचार हे, जाके देख ले। त चल ना भैया, कन साथ दे देबे गा। अरे यार, मैं दुकानदार आदमी भैया, अगल बगल मोर गिराहिक मन बइठे हे, मैं दुकान ला छोड़ के थोरे जाहूँ जी। बात तो सही भैया, पर एक काम कर गा। कइसे? मोला ओकर घर के अता पता बता दे, मैं अकेला चले जाहूँ। हाँ, घर के पता बता सकथों। एक काम करबे, ये सोज वाले गली धर के जाबे। ए सीधा गली धर के जाहूँ। हाँ, ओकर बाद डेरी हाथ डहा मुड़ जाबे। अच्छा, हाँ। डेरी हाथ डहा मुड़बे ना, त ओकर हावे चौक। चौक पड़ही। अउ उंकर महटी हावे चिन्हौक। अइसे? ले, धन्यवाद भैया, मैं चलथों गा। धन्यवाद। ए पान ठेला वाला भैया बताइस हे, ते हिसाब से एदे घर लगथे गा। पहिली आवाज लगाना चाहिए संगवारी कि अंदर में कोई हे त नहीं हे। ए सगा पारा हवो गा? ए कोई हवो गा? ए टूरी। काय दाई? जा तो महटी में बड़वा कुकुर आहे, तइसे लागथे भोंक। ले देखे गा, मोला कुकुर बिलई बना डरिस। हव, तुंहर हाड़ी तौली चाटे ला हूँ वो। अरे भाई, कम से कम आरो ल परखे के गा, इंसान हे ते जानवर हे तेला। मैं सगा हरों सियान सगा वो। जा ना टूरी देखबे वो ठाकुर हरे का तो। का बताए कथों, इकर दाढ़ी में छरतिस ते रापा म छोलतिस। अरे कोन आहे, कोन नहीं आहे, कम से कम दरवाजा ल खोल के देखना चाहिए संगवारी। सगा हरों सियान सगा वो। जा ना टूरी। जा ना दाई। एक करी कहीं बूता ल तिया देबे त जा। बाँच गे त बाँच गे, नहीं किंचक पूर्ति होय रहतेंव वो। या सगा, मैं किधर भगा गई खोजत रहेंव रे। पाँव परत हों सियान। मैं का करत हों जवान? ते त कहींच नहीं करत हस। उही ल बता देते सियान। हमर दरवाजा ल कराए सगा कन घुच के रहबे कहिके। मैं 5 हाथ का 10 हाथ धुरिया घुच के रहतेंव। दरवाजा ल कथस रे, दरवाजा ल? हव सियान। लुज्जू वाले, लुज्जू वाले। वो त अइसने पता चलत हे। तब तोला पहिली बार देखथों गा। सुनत हस सियान, अब मैं पहिली बार आंव त पहिलीच बार देखबे भाई। कोन गांव रथस तैं गा? मोला पूछे? हाँ? मैं ग्राम खल्लारी रथों वो। कते मेर के पलारी बेटा? हत कहीं भैरी। ए पान ठेला वाला भैया बताय रिहिस मोला गा, ओकर दाई भैरी कहिके। लगथे ही ओकर दाई अउ निच्चट पोथी भैरी हे। काय काल बताथस रे? मैं पलारी वलारी नहीं कहंव वो। हाँ। मैं खल्लारी रथों, खल्लारी। त धीरे नहीं बोलतेस? त धीरे ह त खुसरत नहीं हे। कान के पर्दा फोड़थस। खल्लारी रथस। हव सियान। ये दल्ली करा के। बिल्कुल। कुसुम करा के। बिल्कुल लगे हे सियान। उही करा रथस बेटा। हव। ए बता, काकर घर आस गा? अब आए बर तुहरे घर हूँ। हमरे घर आस? हव। हई गजब दिन में सगा आहे या। का काम लेके आस बेटा? काम के बात ला पूछथस सियान। हैं? अरे मैं लड़की पता लगात हूँ वो। हमन तो चिकन लकड़ी चूल्हा म धरा डारे रे। काला कथस सियान? चिकन लकड़ी चूल्हा म धरा डारे, गैस में बनाथन बेटा। तले ततिक जान ले दउहा नहीं हे। त ले ना देबो नहीं रे, चाय ला नहीं तो खादा ल घलक तो देबो। सुनत हस सियान? अरे मैं लकड़ी वकड़ी नहीं कहंव वो। हाँ त जोर से बोल बेटा, जोर से रे। अरे लड़की कथों वो। लड़की? हव। लड़की देखे ला? मैं लड़की देखे ला हूँ सियान। त देख ले ये दे, ये दे। चुटुक पुटुक। देख ना रे, देख। तोला देखतेच हों। अरे भाई, मैं शादी करे बर लड़की देखत हूँ। त तोला शरम नहीं लागे रे? का हो? मैं यहा उमर में मैं शादी करहूँ या? ओतका बड़ लइका छोड़ के मैं एकर बर जाहूँ या? विचित्र गोठियाथे गा। शरम कर बेटा, शरम कर रे। अउ मुही ले शरम कर कथे। अरे थोड़ा लिहाज में गोठिया सियान, कहाँ तोर उम्र अउ कहाँ मोर उम्र वो? हाँ, नहीं जाम पाए रे लुल्लू, गुड्डू। ना भाई। सुनत हस सियान, तोर लड़की हे त नहीं हे? आ? तोर लड़की हे नहीं कथों वो? हाँ, हवे। हवे ना? हाँ। अरे मैं उही ला देखे बर आहों सियान। कैसे करे ला? तोर लड़की ला देखे बर आहों कथों। मैं कात मोला देखे ला हे दाई। तोला कते ह देखही वो? हवे बेटा। हवे? त देखाबे वो? काला रे? तोर लड़की ला कथों। ओसने नहीं कहते त। त कैसे कहात हों गा? ले बलात हों बेटा। बड़ दिन में सगा आहे दाई। ओकर ले बड़े बड़े मन के बियर बिहाव हो गे। हमर घटोरी बैठे बैठे, बैठे बैठे जुर गे, बाढ़ गे उमर। ये टूरी के नाव ला भुला गेंव वो। शांति, शांति। हाँ, ये क्रांति। वाह, शांति कथों त क्रांति कथों। शांति। का होगे दाई? आ तो। का होगे? सुनत हस टूरी? हाँ। हमर घर ना तोला देखे बर गोल्लर आहे, सगा आहे वो। सगा आहे? शादी करबे नहीं? हव दाई। एक काम कर, लोटा पानी धर ले, मुड़ी कान ला ढांक ले अउ जा। हव दाई। ये दे, वहाँ पर के। तेकर तो उलबुल बुलबुल भी मार जाथन वो। याद उलबुल बुलबुल। हाँ दाई, जाओ दाई। हाँ। माया ले ले, माया दे दे, मयारू, पीरिति वाले कारी, माया ले ले। ये काय? का होगे सियान? एती आ। कस रे, लड़की ल देखे ला आस कि लड़की ल सूंघे ला आस बेटा? त का बिगर देखे धर के लेग जांव? त देख रे, देख, टुकुर टुकुर नहीं देखतिस ना, ना या? अरे टुकुर टुकुर देखतेंव त नहीं देखतेंव। हाँ। तो टूरी अइसे अउ पानी ल दिस निहार के रेंगते रेंगत हे भाई। पाँव परिस का? हव सियान। ओ यार, मोर लड़की। बड़ा फटाका हे वो। भगवान का समाज ले नहीं जाने अंदाई। इनका आजे फोड़े लातेंव टूरी ल मैं। काबर बम फटाका लेतेंव या? जसने धराते तसने फूटतिस टूरी हा। वइसन नहीं कहांव सियान। त रे। तो टूरी बड़ सुग्घर हे कथों। त कइसे सुग्घर नहीं रही? मैं कम हों का ये दे नया? वो दिखते अच्छा। ये बता, आजकल के लइका मन तो सुग्घरे रथे, फटाका चे। हम तो हमर जमाना म ना दाई, बम रहन हम। बने हे बेटा। सुनत हस सियान? हाँ। मोला तो मन पसंद आगे। तोर लड़की ले एक भाखा पूछ ले। काला? अरे मन पसंद हे ते नहीं हे तेला वो। पूछ डारे। का कथे? टूरा गच हे, बने हे कथे रे। अइसे? बने हे बेटा। हव सियान। ये बता। हाँ। लड़की देखे ला हस, त तेहा अपन यार दोस्त ला लाते, तोर माँ बाप ला लाते संग में, त एके ठन आ हस रे। सुनत हस सियान? अब शादी मोला करना हे, मन पसंद मोला करना हे। ये दे। त कहाँ पइसा खाई त यार दोस्त ल किंजारत रहूं। अउ दाई ददा के बात कथस, त दाई ददा ल का पीछू पीछू किंजारहूं मैं? नहीं, तोर ददा लाबे तेल मैं बिहाहूं कथों। हैं? कुछ भी बोलथे गा। त मैं काकर से बातचीत करों? अरे जो भी बात करना हे मोर से कर सियान। अइसे का? हाँ। घर दुआर हावे रे? हावे सियान, हावे वो। खेत खार हावे बेटा? अरे हावे भाई। कतका अकन हावे रे? ज्यादा नहीं, फेर 40-50 एकड़ जमीन। गच कुंदेरू, बड़ा कन हावे या। जम जही, जम जही, या, या, या। अउ का हावे बेटा? अउ दू ठन बोर हे सियान। बोर मन पानी देथे बेटा? नहीं, खाली मलमा फेंकत। बेटा? अउ दू ठन ट्रैक्टर हे वो। पंचर हे का? लाबे तुहर भर्रीटोला म बनवा लेबे। ढुलात रहिबो। बने हे ददा, अउ का हवे रे? अउ बैंक बैलेंस हे सियान। कतका कन गा? अरे हमर घर अतका पैसा हमर कोठी डोली नी धरत हे वो। त हमर घर आना रे, हम थप्पी मारबो। त बनाबे त। का? दमांद हो। आई ओती का पैसा कौड़ी बन गेस बेटा दमांद। अइसे? बन गेस दमांद बेटा। हाँ। केहेच में बन जाही गा। वाह, मैं बोल देंव ना, वो टले नहीं बेटा, दमांद। अरे शादी बर बिहाव ला त कर ले भाई। अरे बन गेस ना, दमांद। ये डोकरी बइहा गे गा। दमांद। दमांद। एती आ, शादी बर बिहाव के बात करेस ना, कइसन शादी करबे तेला बता। सुनत हस सियान? अरे महूं नौकरी के सिलसिला में किंजरत हूँ। अच्छा। मोरो शादी बर बिहाव जल्दी हो जातिस ते अच्छा रहिस हे। त एकदम जल्दी ना? हाँ भाई। त कते महीना में करबो? कते महीना में? हाँ। अब बर बिहाव चालू हो गे हो, अभी निपटा देतेन ते अच्छा रहिस। बोलो एकदम जल्दी हे त एक काम करबे। का काम? टूरी बइठे हे, धर अउ भगा। ले देखे गा। अब भगाएच के रहतिस त अतिक धुरिया में लड़की देखे ल नी आतेंव। त नहीं मोरो पैसा बाँचतिस नहीं बेटा। अब ते पैसा बचाए के चक्कर में। एक काम कर, अतना जल्दी हे ना त जयमाला शादी करबे ते बता। अइसे? जयमाला शादी कथस सियान? हाँ। चल मोर मंजूर हो, तैयारी चालू कर। चालू होथे। बाजा वाला मन ला लगान दे जी। देखो, सही साठ बजाओ, एको झन उठ के मत जाओ। ता तो पैसा दो, नहीं तो कट। टूरी। काय दाई? तोर सहेली बुला के ला। अभी बीमारी कत रह गिस। चल बुला के ला। हाँ दाई, ले मोर संगवारी मन ला बला के लात हूँ। आई कविता बबिता हे वो दाई। ए कविता। आई कविता हे वो दाई। आई कविता मन हे वो काया? आई का होगे दीदी, का होगे या? कस या? हाँ। आई तुमन का बबीता कहाँ या? आई ओदे त हावे या। कस बबीता, कहाँ गे रहेव बहिनी तुमन या? हम तो घूमे ल गे रहेन वो। आई घूमे ल गे रहे हो? तय हा। अउ मैं तुमन ला गली गली खोजत हों बहिनी, कहाँ गे कहिके या? आई त काबर खोजत रहे? आई सुनत हस? हाँ। हमर गा दाई हे ना, तुमन ला दुनों बहिनी ल बलात हे या। आई वाह, बड़े दाई बलात हे? हाँ। त काबर बलात हे दाई? कोन जनी बहिनी काबर बलात हे, घर डहर जाबो तभे पता चलही या। ले चल दीदी। ले आओ। दाई, ए दे आगे टूरी मन हवो। आगे। आई पाँव परत हूँ बड़े दाई। आई खुशी रह बेटी, खुशी रह वो। गजब दिन में दिखेव रे। आई। हाथ भर चूड़ी अउ मांग भर सिंदूर तोर चढ़ते उतरते रह। तोर कहीं लागथे वो। आशीर्वाद ताय का वो। आई पाँव परत हूँ बड़े दाई। आई खुशी रह टूरी, खुशी रह वो। तैं जिया तोर लइका जिए, बड़े बाढ़ के पौआ पिए। आशीर्वाद टूरी। यहाँ कइसन आशीर्वाद हे बड़े दाई? एती बेती हो जाथे रे तुमन घलोक नी जानो। ए टूरी बड़ लंबा हे रे, कनिक रुक। आई? गोठियात गोठियात रे। आओ, आओ। ये दे, अब बनिस भाई। ये दे टूरी। गजब दिन में दिखेव रे, नान नान रहा। डुंग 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 भागो। आई? तब के हरे, कोन गाँव रहिथस ओ? मोला केहेव? मैं तो रायपुर रथों। हाँ? ता? रायपुर रथस? हाँ। हाँ। का बुता करथस ओ? का बुता ल करबे वो? हाँ। अस्पताल में जाथों। तो वहाँ पोछा डिलीवरी? पानी, हाँ, पोछा पानी करे ला। मैं अस्पताल में तो डिलीवरी उलीवरी समय आगे का। बर बिहाव हो गया? बर बिहाव तो हो गयो। हाँ। हाँ। दमांद के का नाम हे टूरी? अरे, दमांद के नाम ला केहेव? हाँ। जमही कि नी जमे वो? ए, तो कइसे नाम ला ले दूँ मैं, हाँ? नी जमे ना? त? ले टूरी कही रहा हे वो। हाँ। लोग लइका के झन हे वो? दू झन हे वो। नोनी नोनी वो? बाबू बाबू हे। आई बने, बने, हाँ। बने टूरी, बंद हो गे। कहाँ वो? पुलिस का वो? आई परिवार नियोजन ला कथस। हाँ। हाँ, वो हो गे। हो गे, हो गे। हाँ। दमांद का बुता करथे तौ? ओ हाँ। वो ड्राइवर हे वो। काला चलाथे ता टूरी? आई गाड़ी चलाही का, वो ड्राइवर हे ता। बने रहे कर रे। आई त का हो गे वो? एक आध दिन तोला चला दिही ता। आई मोला चलाथे ता, ततिक दे ले चलत हों। हाँ, हाँ, ये दे दाई बात ह बने लाग। ते का बुगुर बुगुर देखथस रे? आई सुनत हों बड़े दाई, काला गोठियाथो कहिके। तोर बर बिहाव होगे नहीं हो? नहीं होहे वो मोर अभी। अउ के झन लोग लइका हे ता? त बर बिहाव होय नहीं त कहाँ लोग लइका ही वो? अउ का वो? थूथी मुथी टूरी। ये देवा, मैं गोठ गोठ में गोठ बाढ़े, तेल फूल में लइका। बात अइसे। आई? शांति शादी करत हों। हाँ। मैं कथों जा टूरी मन ला बुला, बुता करे के बला हों। एक काम कर। आई का काम या? माला लेके लहो जाओ। आई मैं ह माला ले बर जाथों। ते कहाँ जाबे हो? ते बता बड़े दाई। गोबर ओबर बीन के लाबे का, लिपते न। बन जाही, का होही? काकर घर जाबे? बताओ, काकर घर जावत बे, यहाँ नया नया हों। त एक काम करो ना, हाँ। तरिया पार में जाओ ना। आई तरिया पार में? चल टूरी जाओ, जाओ ला। हाँ, दाई, ले जा, मैं जात हूँ। दोनों झन जाओ। लान डारे हो? आई लान डारेन बड़े दाई, ये दे। त ले त टूरी मन लाव ना वो। ये दे टूरी। अउ दूल्हा कहाँ हे वो? हाँ। हाँ, चल, दे वो। धराव ना रे, माला माला रे। ओ, ते मत डार ना रे। आई, धरा तो हाथ में वो। धर ना। टुकुर टुकुर देखा। आई ला बहिनी, ला दीदी ल धराया। चलो, ये टूरी ले कने की जब पेल ना। ये टूरी का होगे सियान? अई त कहीं बात करहूं कथों तब ये टोनो नो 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 नो। बाजा बजाए बर बेंजो बजाबे टिंग टिंग। अउ बलाबे नहीं त नहीं आव नहीं उतरे। बात अइसे हे बेटा। का बात हे सियान? शादी करे बर करत हस ना, जतना कन खेत खार संपत्ति बताएस ना। हाँ। तुम्हारे ना? नहीं, पड़ोसी घर के। त तोर बाराती लेग नहीं देन। अरे भाई, मोरे चीज बस ला त बताहूं का वो? हाँ, त वही चीज बस ला ये शांति के नाम में कर अउ शादी कर। सबो जमीन जायदाद ला तोर लड़की के नाम में कर। हाँ। तन में गली गली कटोरा धर के किंजरहूं। नहीं, बइठे ते मन नहीं दी। 2-2, 4-4 रुपया। अइसे? सुनत हस सियान? हाँ। सबो चीज बस मोर नाम में। ये दे। अउ तोर लड़की ल मैं शादी करके लेगहूं। त सबो चीज बस ओकरे तो होही का? ये ले। ओकर चीज बस मोर होही भाई। ये ले। ते मऊ नाम करे का बात हे? यहाँ दे। ओसन में नहीं जमे जी, एकरे नाम में कर। अउ नहीं करहूं त? त तोर बराती ल वापस ले। ले देखेगा। अब तेकर लटपट में मोर लड़की मिले हे। अउ एकर लड़की के नाम में जमीन जायदाद ला नहीं करहूं त वापस कथे। सुनत हस सियान? हाँ। अब तोर लड़की के नाम में रहे चाहे मोर नाम में रहे, बात तो एकीच हे। हाँ, त स्टाम्प में साइन कर, लिखा पढ़ी के साथ। अइसे? त जा स्टाम्प ला। हाँ। दे तो गुरुजी ओला। जल्दी दे, भगा जाई। अब पेन ला दे ना साहब। दे। चुप। ये ले। चल लिख बेटा, फटाफट लिख ना रे, मोला मत देख। तै पेन ला 10 चक्का मंगा हस वो। हाँ, ये में लिखना रे। पेन ला धर ले हो। लिख। ले सियान, ए 50 एकड़ जमीन, बोर हे, ट्रैक्टर, ए बैंक बैलेंस, सब तो लड़की के, का नाम? क्रांति। शांति। ते सट्ठी बरही करे हस ते नहीं करे हस कथों? अभी अभी करे हों रे। शांति बेटा, शांति, शांति। ए शांति के नाम कर दे। हाँ। ठीक हे। हाँ, एकर दस्तखत कर, साइन कर। सिग्नेचर। करत हूँ भाई। लिख, लिख। ए ले।